जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी। तो संगवारी हो, सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे आप जम्मो संगवारी के। तो संगवारी हो, चकर भांठा मोर भाई जावत हवय मोला रेलवे स्टेशन छोड़े। तो चलो संगवारी हो, आप मन भी मोर साथ। तो संगवारी हो, हमन जावत, मतलब कि मैं जात हूँ, मोर भाई छोड़े आए। देखो, देख, रेलवे स्टेशन ट्रेन में बैठा के आही है ना, तो मैं जावत हूँ घर, और सरगांव जाहूँ कि घर, आप मन ला बाद में पता चलही, है ना। तो अभी फिलहाल चलो, खुश रहो, टाटा टाटा। हाँ। तो संगवारी हो, ए करा ट्रेन ह छूट चुके हे। आप मन देख सकत ह, कोरबा से संगवारी हो, है ना, चकरभाठा की ओर, चांपा बिलासपुर की ओर जाए बर, है ना। तो संगवारी हो, इधर ही के मैं आए हूँ, त मोला एकदम अच्छा नहीं लगत रहिस हे, है ना। काबर के संगवारी हो, मैं जब तैयार होत रहेंव, त मोर बहिनी गे रिहिस हे फूल तोड़े बर, जो कि बइठे हे गणेश, ओकर लिए फूल तोड़े बर सुबह ले निकल जाथे, अउ मैं ह ओला देखत रहेंव। लेकिन संगवारी हो, इधर के मैं आए त मोला अच्छा नहीं लगिस हे, काबर कि एकदम पता नहीं अजीब से लगत रहिस हे। अउ आके दो दिन पहिली, मतलब कि एक दिन पहिली वो रोत रहिस हे, "दीदी प्लीज दीदी, तैं रुक जाना, दो दिन रुक जाना दीदी," कहिके बोलत रहिस संगवारी हो, "प्लीज दीदी, प्लीज दीदी," कहिके वो रोत रहिस हे। लेकिन मैं का करूँ, मोला आना ही पड़िस हे संगवारी हो, मजबूरी है ना, काबर कि दीदी खाना पीना भी बनाना पड़थे मोला। त मोर पापा चिल्ला दिस कि जाही त खाना पीना नहीं बनाही रे उहाँ, ऐसे बोल के संगवारी हो। तो अउ एकदम रोत रहिस हे ज़्यादा, "प्लीज दीदी रुक जाना।" पता नहीं तरीके मन एकदम मोर अजीब लगत रहिस हे संगवारी हो। मोला ट्रेन में भी एकदम मतलब कि अच्छा नहीं लगत रहिस हे, एकदम गुमसुम से बैठे रहे। मोला ना एकदम अजीब लगत, छोटी के बारे में सोचत रहे मैं ह। बस वो रोत रहिस हे, वही बारे से सोचत सोचत मैं आत रहे हूँ। तो चलो मोर ब्लॉग में ऐसे ही आप मन बने रहो। देखो, मरावी जी लेके आवत हवे बाइक ला, अउ एदे आ चुके हों मैं ह, है ना। ओ पार रहेन, ओ पार ले फिर ए पार आए संगवारी हो दे। मरावी जी आत हे, ओकर बाद जाबो। अउ मोला लगत हे जम के भूख, बहुत ज़्यादा एकदम कैसे लगत हे अजीब से, है ना। तो संगवारी हो, चलो हमन बाद में मिलबो। कति गे मरावी जी ह बाइक ले, बाइक पर। ओ, ये बंदर मन कस। तो चलो संगवारी हो, हमन बाद में मिलबो, है ना। तो संगवारी हो, फाइनली घर पहुंच गए हूँ। शाम के टाइम हो चुके हे, अति पानी गिरिस हे अउ एदे मोला अउ पल्स चॉकलेट धरे, हमर आगे आगे मार्केट ले दे सामान लेके आए, पता नहीं का का लेके आए, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और पहली बार हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।